नमस्कार तुमकां समेस्तांक ह्या व्हिडिओंत असल्या बायबलांतल्या सवालांक तुमचे जापी कमेंट करना आमकां तिळशिया। व्हिडिओ पसंद जाल्यार लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। तर आता व्हिडिओ सुरू करूया। पहिला सवाल, जेजू खंयसर जल्मालो? सारकी जाप ऑप्शन बी बेथलेहेम। जेजूक जल्मल्या उपरांत खंय न्हिदायलो? सारकी जाप ऑप्शन सी कवण्यांत। जेजूक कितले दीस भरतस जेजू म्हूण नांव दवरलें? सारकी जाप ऑप्शन ए 8 दीस। जेजू बाळकाचो जीव काडूंक कोण सदना करनासलो? सारकी जाप ऑप्शन सी हेरोद। उदेंतितावन काणिको हाडून कोण आयले? सारकी जाप ऑप्शन डी थोडे ज्योतिष। जेजू खंयच्या शहरांत ल्हानवड जालो? सारकी जाप ऑप्शन बी नजरेत। इमानुएल म्हळ्यार कितें? सारकी जाप ऑप्शन बी देव आमचे सांगता। मरियेक कोणा लागीं खरार जाल्लें? सारकी जाप ऑप्शन ए जुजे। जेजू परबेक गेल्ले त्या दळा भायर पडिल्ल्या वेळार ताची प्राय कितली? सारकी जाप ऑप्शन ए 12। जेजू कोणाच्या घराण्याचो? सारकी जाप ऑप्शन सी दावीद। धन्यवाद। नव्या व्हिडिओ सांगता परतून मेळया।